कोई ना कोई तेरे खातर जरूर बनाया होगा जो तेरा हाथ पकड़ेगा, और तू जिसी है, तन्ने उसे तरियां स्वीकार भी करेगा। शालू, बेबे तन्ने कति सही करया जो उन तै मुंह पे नाट दी। इसे दहेज के लालचियां तै इब्बे पीछा छूट गया, बढ़िया हो गया। बामण नू कह सै भाई, थारे घर की वंश बेल तो चालेगी, फेर इस बहू तै नहीं। तेरी कुंडली में दो ब्याह सै, दूसरी बहू तै चालेगी वंश बेल। पर जो मेरी या सूनी गोद है, या थोड़ी भरेगी। अर माँ के गलत कह है, इतने साल हो गए अपने ब्याह ने, इब तक बालक ना होए, अर आगे भी के उम्मीद है इस आंगन में बालक की किलकारी गूंजेगी। दूसरी कोई सौतन बन के आओगी मेरी, के बेरा मेरे गैल किसा व्यवहार करेगी, और अगर जो मेरी भाण आओगी ना। बचपन में मेरे माँ बाप मन्ने मंदिर में छोड़ के चले गए थे, जब तन्ने मेरा हाथ पकड़ के मेरे ते जीवन दिया था। मन्ने ना पहले ऐतराज था और ना ही ऐतराज। मेरी छोटी बहू माँ बनण आली सै और मैं दादी बनण आली सूं। जन्म बेशक या देगी, लेकिन माँ मैं बनूंगी। या देवकी माँ और मैं यशोदा माँ। माँ, माँ, गेट खोल दे। माँ, मन्ने नू बता, इसका कमरा की सांकळ किसने लाई है? किसने करी थी ये कमरे में बंद? मन्ने करी थी। तन्ने करी थी? क्यों? क्यों? क्यों बूझा है? ब्याह शादी में तो विधवा और बालक की कढ़ाई पे बांझ का होना अपशगुन कहा जा है। दुनिया कह है। दुनिया का कहण पे चालेगी के माँ? अरे दुनिया तो नू भी कहंदी आई, बिल्ली रास्ता काट जा तो अपशगुन हो है, अर सियार रास्ता काट जा तो शुभ। तो या दुनिया घरां में कुत्ते बिल्लियां की जगह सियार क्यों ना पाल लेंदी? इतना कानां में लिकड़न की जरूरत ना है, ठीक है? औकात में रह। अरे ठीक कह सै, यो गलत के कह सै? बेहूदी रांड, जो भी घर की घर में सै या तो, या कित जागी? अर कौन सा अच्छा काम करया, तन्ने या रोक दी भीतर? अच्छा, तन्ने इब्बे बेरा पट्या अक या मन्ने रोक दी, उड़े कोन्या बेरा पट्या अरे तन्ने? जब मन्ने बेरा पट जा तो मैं तेरी खाल तारूं, मैं तो माऊ घर छोड़ के आ रही सै। माँ, एक बात बता ना, किसे ने दुखी करके ना अर किसे ने नीचा दिखा के तू शुभ काम करणा चाहो थी के? अरे शुभ अशुभ का ना बेरा मन्ने, इब ती म्हारे घर में अशुभ होण लाग रहा था, अर इब जाके माड़ा शुभ काम होया है, इसमें भी तुमने टांग अड़ानी है ना तो अड़ाओ, मेरे कोई फर्क नहीं पड़ता। तो मेरी सुन ले, आज का पाछा जाई बहू तै किमे कह दी सै तो अच्छी बात नहीं होगी। मधु! ले, मधु! ड्रामा। और इस भाई ने डॉक्टर के ले जा। ले जाओ। और के भीतर लुटा ले, मैं ले आऊं बोल के डॉक्टर ने। ले आओ बाबू। के बात आंटी, सारी खुशियां थारे आऊंगी के? मतलब? मतलब थारी बड्डी बहू भी माँ बनने वाली है। हाँ, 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 हाँ। अच्छा, कढ़ाई करण की कह के? हाँ। ए बेटी, इब तेरे बरिया होगी कढ़ाई, इब रोज रोज कढ़ाई चढ़ाऊंगी के इसकी बाबत? अरे हमारे पितर मान्य थे, वो गए मायने। हाँ, हाँ, हाँ। तेरे आण तै तो इसका बालक पेट पड़या सै, ना तो पहला ना पड़या पेट। हाँ, हाँ, हाँ। तेरा बालक होगा ना, जब बनावांगे लाडू मोटे मोटे बूंदी के, फिर खाइए लाडू तू। तेरा लाडू खाने में जी करता हो तो मैं और ले आऊं मोल। हाँ, हाँ, हाँ। ले, और चा कम पिया कर तू। जा इब। हाँ। सुन, दूध पी लिया कर चा की जगह, ठीक है? बालक धोला पैदा होगा बेटी, भूरा। हाँ। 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 शालू, ना। बोझ ना, बोझ ना ठाणा, ना। बड्डे न्यू कहा करे, अक पेट में बालक हो ना, जब बोझ बाझ के परहेज राख्या करे बेटी, और तो काम भतेरे सै करण के, यो काम तन्ने ना करण दूं। हाँ, हाँ। कर लेगी, कोई बात कोन्या। तू न्यू कर, भीतर जाके और बेड पे बैठ के, कूलर चालण लाग रहा है, लत्यां की तह कर दे। लत्ते घणे पड़े हैं, हळवे हळवे काम कर लिया कर। ये बोझ बाझ के कोडी मुदी और झाड़ू भी ना काढ्या करे। अच्छा, हाँ, ध्यान रख्या कर अपणा, बावळी बेटी। ले, भर ले, अर गां आगे दिखा दिए। के बात, रो क्यों है? बाबू, अपणे घर में खुशी अर गम दोनों एक साथ आए। भाभी, बाळक तो दोनों को होंदे थे, फेर यो एक के क्यों ल्याई, एक कड़ै सै? के करां फेर, नसीब की चीज मिल लिया करे। शालू कै छोरा होया था, होंते हट गया। अर इसका यो ले री। अर बेटा, चिंता मत ना कर, राम फेर भरेगा गोद तेरी। ये तो कर्मां के लेख हो हैं, तेरे कर्म में कोनी था इब यो सुख। चिंता मत ना कर, फेर हो जाएगा। ले जा भीतर बहू। देख, राम भी के खेल दिखाण लाग रहा। एक पल की खुशी देके अर दूसरा पल खुशी ले ली। अर म्हारे या अभागण जिसने मनहूस बताया करती, आज उसने या खुश करी। इसके मन में बेरा ना के चाल रहा। अर ये राम भी भाई के के दिखावैगा, देखना पड़ेगा। रो ना मेरी बेटी। रोए तै के पार पड़े, तू नू बता। लाडो, लुगाई का देही हो ना जो खेत जिसी हो है, जे खेत सलामत रहोगा तो फसल और हो जाएगी। हैं? तू ठीक रह, अपने आप ने संभाल। ना लाडो, कोन्या तेरी किस्मत माड़ी लिखी राम ने। और बेटा, या तो ढलती फिरती छाया सै, वो भगवान के ऊपर भरोसा रख, सब कुछ ठीक हो जाएगा। और भगवान सब तै मुश्किल टाइम उसने दिया करे जिसमें बर्दाश्त करने की ताकत हो। उसने नू बेरा है, तू मेरे घर की मजबूत बेटी है, मेरी बहादुर बेटी है। ना लाडो। अरे तू तो खामखा रोण लाग रही। बता, मधु का बाळक भी तेरा ही ना सै। हाँ, हैं? बता, बाण बाण के किसने बांटा? जब थम एक आंगण बांट सको आपसरी में, तो के एक बाळक की दो माँ नहीं हो सकती? कृष्ण भगवान की भी तो दो माँ थी ने, यशोदा माँ, देवकी माँ। तो थम नू मान लो थारे घर में कृष्ण आया है। रो ना मेरे लाडो। मधु। मधु, ठीक है तू? ठीक हूँ। अरे, इसकी नाक तो कति तेरे जिसी है, है ना जी? इसके जिसी कुकर हो जाएगी माँ? मेरा बेटा है यो, के कहण लाग रही है तू? तेरा दिमाग ठीक सै छोरी? के कहण लाग रही है तू? आए, तेरा दुख बांटण खातर इसने अपनी जिंदगी न्यौछावर कर दी, अर जब इसके ऊपर दुख पड़्या, तू इसने सुणाण लाग रही सै। कौन सी जिंदगी बाबू? इस गूंगी तै कोई ब्याह करे था? वो तो मन्ने घर बसवाया होगा इसका। इतना भी फर्क भूल गए थम? सगी बेटी कोनी वा, रोड पर तै ठा के ले आए थे उसने, भूल गए के? मधु, थप्पड़ मार दूंगा मैं। आज तै बराबर मानी हो तुम दोनों जणी, अर तन्ने भी भाण मानी सै हमेशा। इब के सर पर सवार हो रहा तेरे? के मन मारी है? थमने उसका दुख तो दिख गया, मेरी खुशी कोनी दिखी? मेरी गोद भरी इतने सालां में। ए, खुश तो हाँ हम। ना खुश कोनी बाबू, दिखदे कोनी थम खुश। मधु, तू किसी बात करण लाग रही? हम तेरे माँ बाप हां, तुम दोनों म्हारी बेटी हो। तू नू बता, तन्ने तेरे मुंह पर कौन सी आंख अच्छी लगे? तेरी खुशी में हम खुश हाँ। कोनी माँ, तू तो आंसू पाण लाग रही है, तन्ने तो अपनी नाती की देख कर राजी होना चाहिए था। अरे इसके दुख में रोणा आई है कि मेरी खुशी में शामिल होणा आई, तू मन्ने या बात बता दे। बेटा, माहौल इसा बन रहा है, ना हम अपनी खुशी दिखा सकते, ना तेरी माँ अपने आंसू छुपा सकती। ठीक सै, ना दिखा सकते ना खुशी, छोड़ दे मेरे छोरे ने। तू तो अपना साया भी ना गेरदी मेरे छोरे पे। जिस तरह अपना नै खागी ना, मेरा भी खा जाएगी। मधु! ना लाडो ना। ना, पागल है वा तो, बावली बात करे है। तन्नै बेरा कोनी दिमाग कम है उसमें। उसनै ना बेरा वा के बोलण लाग री। भैंस नीर दी, दूध काढ़ लो जी, दूध काढ़ लो। के ध्यान है आपका? मैं कद की आपनै बोलण लाग री। स्याणी, आज मन्नै नू लाग्गै है, शायद म्हारा फैसला गलत था। छोरी धोरै गए थे, उड़े का माहौल देख्या तन्नै, कितना बिगड़ रह्या सै। जो भाण भाणा का प्यार होया करता, थोड़ा सा भी ना दिख्या मन्नै। तन्नै दिख्या? ना स्याणा, शालू के बारे में तो कहूँ है के उस पर तो दुखां का पहाड़ टूट रह्या है, पर मधु, मन्नै नू लाग्या ए कोनी के वा म्हारी मधु है। मन्नै तो नू लाग्या था जणू उसनै शालू फूटी आंख नी सुहाती हो। अपनी परवरिश इतनी खराब तो ना लिकड़नी चाहिए। अरे दया, धर्म, इंसानियत कुछ भी ना बच रह्या उस छोरी में। न्यू ना देखती अक तेरी भाण के ऊपर के बीतण लाग रही सै। बाळकपण में दोनों भाणा का कितना प्यार था, अर इब देखी तन्नै किसे किसे बोल मारण लाग रही थी उस छोरी के ऊपर। अरे इसे बोल सुण के तो माणस का ही काळजा पाट आवै, वा तो बाळक सै। अगर अपनी परवरिश में कमी होती ना स्याणा, तो दोनों छोरियां का स्वभाव एक सा होता। या कमी अपनी परवरिश में कोनी, फर्क आ गया मधु की सोच में। इब वा शालू नै अपनी बाण ना मानती, वा उसनै अपनी सौतन की नजर तै देखे है। फिर वो वादा कड़ै गया जो मधु म्हारे तै आड़ै करके गई थी? झोली पसार के शालू नै ले गई थी वा। इब उस वादे का कोई सम्मान ना रह्या। जब अपना मतलब पूरा हो जाया करे ना स्याणा, तो इंसान नै रिश्ते, नाते, दया, धर्म, पाप, पुण्य कुछ दिखाई नहीं दिया करे। मेरा तो दिमाग का काम ना कर रह्या स्याणी, के करूं, के ना करूं, कुछ समझ में ना आता। एक बार आपां बटेऊ तै बात करके देखां। उनके घर परिवार का मामला, हम बीच में बोलते अच्छे लागेंगे के? आप या बात क्यों बोलण लाग रहे हो? उनका परिवार म्हारे घर तै गई दो छोरियां तै पूरा हो है। अगर वे उसके माँ बाप हैं, तो हम भी अपनी बेटियां के माँ बाप हां। फिर भी स्याणी देख, उस घर में बड्डे और भी सैं। अगर हम बीच में बोलांगे, तो के बेरा वे के सोच लेंगे म्हारे बारे में। बड्डे के सोच लेंगे, दुनिया के सोचेगी। नू करते करते हम अपने शालू की जिंदगी बर्बाद कर ए दी नै। ओ, तो चुप हो जा। हो के गया? ओ, ओ, चुप हो जा बेटा, चुप हो जा। ओ, चुप हो जा। ओ, देख ना माँ। देखा। दुखी कर रहा मन्नै। अच्छा, ओए रे मेरा लाल रे। रे मेरा, देख्या, हो गया ना दादी के आण ते ठीक। तो तू ले लेंदी पहला इसने। पहले क्यूकर ले ल्यूं? भूखा रोवै सै, खाण पीण का तो तू ध्यान कोन्या देवै। यो के लेके आई है? यो दाल का पाणी सै, थोड़ा पी ले। अर है ना, दूध उतरे ना, इसी इसी चीज खाया कर, दूध पिया कर अच्छा अच्छा गचड़ गचड़, घी खाया कर। ये बाळक नै तू खाओगी ना, वो मिलेगा। अर देख, उड़ उड़ बाळकां के नाक रुक जाया कर, रुमाल गेल्या राख्या कर, माड़े माड़े नाकां में तै न्यू फेर दे, सांस आ जा बळसर, कान साफ कर दे, अपणे गेल्या राख्या कर रुमाल। अर बाळक नै बचाया करै आबो हवा तै, अर बेटी दुनियादारी की नजर तै। बाळक सै ना, कत्ती माटी बरगा हो है, उसनै तू जिसा आकार देगी ना, वो उसा ही बणेगा। उसनै अच्छी बात सीखण नै मिलेंगी, तो वो अच्छी बात सीखेगा। उसनै गलत संगत मिलेगी, तो गलत सीखेगा। मैं न्यू ना कहती अक तू तेरी बेबे नै यो बाळक ना दे, दे। पर न्यू देख, इब उसनै बोलणा ना आता, वा गूंगी सै, या उस बाळक नै खिलावेगी, तो क्यूकर करेगी? ए, आ, ऊ। इसके दिमाग में के बड़ेगा ये? ये बात बढ़ेंगी। आ, ऊ, तड़के यो बोलना भी ना सीखेगा, सीधी ये बात सीखेगा। तू न्यू हिसाब लगा बेटी, बालक सै ना, माँ ए तो बालक नै कहवै ना उसा बणाए दे। अर तू तो बहुत समझदार है, सुलझी होड़ है, तन्नै तो ज्ञान होणा चाहिए इन बातां का। न्यू ना सोचिए अक मैं थारी बाहण बाहणां के मन पड़वाणा चाहूँ हूँ, मैं तो सिर्फ अपने पोते की भलाई चाहूँ हूँ। बस मेरा पोता सुख शांति तै रही जाओ, सुथरी तरियां बोलणा, चालणा, रहणा सहणा, अच्छी आदत सीख जाओ, मन्नै और कुछ ना चाहिए। देख, किसे की हाय सै ना, बहुत बुरी हो है, माणस नै मार दिया करै, अपनी नै हाय तै बचा ले, अपने नै बचाया जाता। ले, अरे इब यो सो गया है, इन्नै सुआ ले अच्छी तरियां। अपना आड़ पल्ले में लेकर बैठ जाया कर। ले ये रुमाल। किमे चाहिए तेरे, दाल खा लिए? हाँ, कर ल्यूँ मैं किमे थोड़ा बहुत। तू आड़ै के करै है? मन्नै बेरा वे सारे मंदिर में जा रहे हैं, जिद्दे तो पूछूं, तू ना गई उनके साथ? तू ज्यां तै ना गई, तेरी तबीयत खराब थी? वाह सालू, मतलब बेजुबान होंदे हुए भी इतना साफ साफ झूठ बोलना आवै तन्नै। मन्नै सारा बेरा, मन्नै सारा बेरा है, वो तन्नै ना लेके गई। बेरे ना मेरे घर क्या कह रहे, यो अंधविश्वास का फितूर उनका दिमाग तै उतरदा ए कोनी। के कहवै है? वे किमे सोचो, मेरे कोई फर्क ना पड़ता, मैं खुश हूँ। बावली, मन्नै बेरा तू किसी खुश है। पहले माँ के मधु का नाम का फितूर बड़या रहा करता, अर इब तेरे नाम का। पर उन्हें तो न्यू सोचनी चाहिए, जब घर के सारे माणस खुश रहेंगे, जिब भी तो इस घर में खुशियाँ आवेंगी। तम टेंशन ना लो, उन्हें छोड़ो। अर के पियोगे यो बताओ। बावली, तू एक काम कर, दो कप कड़क चाय बना के ला। वो सारे जा रहे हैं ना मंदिर में, जाण दे उन्हें, आपां दोनों बैठ के मस्त चाय की चुस्की मारांगे। हाँ। ठीक सै? जा तो बना के ला। तू जा। बहू जुआर में पाणी ला थी, ना वा बळ ज्यागी। उन घरां पळर का पाणी मांग राख्या, किमे अपणा अवसर हो जाएगा। टेम में कोनी लागदा बाबू, दिखा जाऊंगा आज टेम काढ के ना, लगा आऊंगा पाणी, तो टेंशन ना लो तम। दिन का हुआ तो मैं ला दूंगा ना, क्या तन्नै टोकूं था। तम ना टोकियो, मैं लगा। इब रात का अवसरा है। चल बेटी, बड़ा दूध पत्ता करके पिलवा इसका। ले इसमें दूध दे। देख लिए भाई लखण, के लखण करण लाए, के कसूर सै इसका बेचारी का? इसका यो ए कसूर है कि इस घर में ब्याही आएगी। अरे ठीक सै, भगवान का हाथ सै, तो बालक देणा ना देणा, दे तो दिया ए था। इतना भेदभाव क्यों भाई? इसमें छूत की बीमारी सै? छूत की बीमारी कोन्या बाबू, ये अंधविश्वास की पट्टी बंध रही है माँ के आँखां पे। ये रांड की बेरा ना कद पट्टी खुलेगी यार। मेरे तो नू समझ में ना आंदी। अरे इस घर में कद सुख शांति आओगी, कद ती यो सब होंदा रहेगा इस घर में? अरे इसने तो, तेरी माँ ने तो इसके पाँव धो धो पीने चाहिए। अगर ना आके जो इतनी खुशी मिलगी। माँ के कहण पे मन्नै दूसरा ब्याह करया, लेकिन ना, माँ के तो इब भी अकल ना रही। इसके कोन्या आवै भाई, या मरणा मर जाएगी, फिर सुधरे कोन्या अपनी आदतां तै। और मैं नू सोचूं, और क्यों बुढ़ापा में हाथ ठाया, क्यों बेइज्जती करी इसकी बहुआं आगे। फिर इसके डाकण के कोन्या समझ में आवे, डाकण भी छोड़ दे एक आध घर ने तो, या मेरे ससुराल रांड अपने घर ने खाण लाग री। इतना भेदभाव करया करे के? अरे के मुंह दिखाऊं मैं समधी जाके, अक तेरी छोरी नू नू दुखी कर राखी सै। अर के आँखां तै आँख मिला लूंगा मैं उनतै? इसी शर्म तार कद राखी, इसी तो बेहूदी लुगाई कोई ना देखी हमने जिसी तेरी माँ हो रही सै। पहले मधु गली अर इब सालू गली, ये बेरा ना किस गली भेदभाव करना शुरू करेगी माँ। थिरकणा लोटा सै, मन में आव सबळ गुरड़ दे है। ए ओ! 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 ए ओ! ओ! ए ओ! ओ! तेरे तै कितनी बार कह रखी है, मेरे छोरे तै दूर रहा करे, समझ में ना आती तेरे मेरी बात? हाँ, हाँ। अच्छा, तो तू चुप कराओगी इसने? मैं माँ होके इसने चुप ना करा सकती, और तू आऊ करके चुप कराओगी? बेकार किते की। तो फिर मैं आ जांदी, मैं ठा लेंदी इसने। अब तू ये बाट में रह 24 घंटे, कोड पे यो एकला और कोड पे इसने ठाओ तू। तेरा कोई हक कोनी है के काली नजर अपनी गेर रही है मेरे छोरे के ऊपर है। खुद का तो खाए गई, मेरे ने भी खाएगी इब। ओहो, पति आली आई चाल कै तू, वो पति भी तो मन्ने सौंप्या होगा तेरे ती। अब पाछे तै लेके आई थी उसने, भूल गई सारी चीजां ने। तेरा कोनी यो, मेरा छोरा है। और इस बात ने गांठ बांध ले, जे आइंदा बाद मेरे छोरे के आसपास भी दिखगी ने, तो देख लिए, तेरा वो हशर कर दूंगी, तेरे समझ में नहीं आओगी। मेरे मुंह कानी के देखण लाग रही सै, खागी मने। कान खोल के सुन ले मेरी बात, या तेरी आखिरी गलती सै, इब तो माफ करूं, जो दोबारा या गलती कर दी ना, गलती की माफी नहीं मिलेगी तने। जमा ए फंदो मार रही है, एक बताई पल्ले नहीं पड़दी। और गलती तो मेरी है, जो मैं तेरे जिसी गूंगे भाठे ने ले आई। मेरे पति का पल्ला लगा दी तू, सारा नाश तो मेरा करे धरा है। और सबसे बड़ी गलती मेरी या है, मैं मंदिर में तो तने ठा ल्याई मेरी आंगली पकड़ के। धक्के खाण जोगी थी तू। एक तो मन्ने इतना बड़ा परिवार दे दिया तेरे पे, हक दे दिया, हैं? सुख शांति तो नहीं रह जाता तेरे पे। तो मेरी ये सौतन बनेगी, सौतन है। लेकिन जो गलती मेरे पे पहला हो ली ना, उनने दोबारा ना दोहराऊं मैं। एक काम कर तू, बतेरे दिन घर बसा लिया तने, बतेरे दिन रह लिया आड़े। इस घर में मैं लेके आई थी तने, तो इब काढूं भी मैं ही। चल निकल आड़े तै, और दोबारा बावड़ का ना आड़े दिखना चाहिए। अरे आड़े क्यां तै बैठे हो सारे जने? चलो ना भीतर, आड़े आंधी आ रही, रेत में टण लाग रे। आंधी तो भाई अपनी जिंदगी में आया नहीं है। के बात बाबू, नू क्यूकर बोले? अब सालू कड़ै गई? सालू, सालू। सालू कोन्या। कोन्या? कड़ै गई? इन दोनों भाणां की लड़ाई माच गई। अर इसने धक्के मार के काढ दी वा। के कहण लाग रही माँ? ये सब सच है के? हाँ, सच है सब। घणा हक जतावै थी वा, फेर के था, काढ दी मन्ने। अक, अक, अक। बेरा तेरे यो थप्पड़ क्यों मारा है? बेरा के? जो झूठ मूठ की ममता की पट्टी तेरी आंखां पै बंध रही है, वा खुल जा। बड्डी भाण है ना तू सालू की, यो फर्ज होया करे के बड्डी भाण का? सब क्याहें पै तेरा हक होगा, लेकिन इस बालक पे पूरा हक सालू का है, सालू का। के बोलण लाग रहा है तू? इसकी माँ या सै। सही बोलण लाग रहा हूँ माँ, झूठ कोन्या, सच्चाई है या। तो के सच्चाई सै कि मैं बोले भी गा? सच्चाई या है, अस्पताल में बेरा बाबू उस दिन के होया था? के होया था? बालक सालू का नी, मधु का मरा पैदा होया था। मधु का? और डॉक्टर ने नू कही थी कि या कदे माँ ना बन सकती, ज्यां तै सालू ने मेरे तै कह के अपना बालक बदल लिया ताकि या खुश रह सके, क्योंकि उसने इस तै वादा करया था, अक बालक तो मेरी कोख तै जामेगा, लेकिन माँ तू बनेगी उसकी। और इसने के करया बाबू? देख लिया, अरे वा बेजुबान, उसके मुंह में आवाज तक नहीं। अरे इतना बड़ा त्याग तेरे घर खातर और तेरी खुशी खातर, तेरी झोली में तेरा पोता आ जा, ये हो है संस्कार। और तू ना तो माँ अच्छी कहवाई और ना दादी अच्छी कहवाई, लुगाई नाम पर कलंक। जी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, मन्ने ना बेरा था शालू ने इतना कुछ करया मेरे खातर, और मन्ने वा घर तै काढ दी। एक बार मन्ने शालू धोरे ले चालो, मैं उसके पायां में पड़ के उससे माफी मांगूंगी। अर माफी मैं भी मांगूंगी बेटा, मन्ने बहुत बड़ी गलती कर राखी है। अर जो इसकी माँ थी, उसके बारे में बेरा ना के के सिखाऊं थी इसने। इब ढूंढो उसने। हाँ। कदे वार ना हो जाए। चलो, चलो। अच्छा। अरे पाप धुल जात किमे थोड़े बहुत। माँ, शालू कड़ै है माँ? शालू! माँ! कित है जी शालू? शालू कड़ै है? शालू तो थारे धोरे होणी चाहिए थी। वो आई कोन्या वा। ना जी, आड़े तो ना आई। माँ। वो तो थम बताओ कि शालू कित गई? माँ, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। अर यो बाळक मेरा कोनी, शालू का है। अर मन्ने वा घर तै धक्के दे के काढ दी। हाँ ए छोरी, तन्ने के करया? इसे संस्कार तो ना दिए थे हमने। एक बेजुबान के लिए इतना बड़ा अनर्थ करते हैं, तन्ने शर्म कोनी आई? जै शालू उरै ना आई, तो फिर गई कड़ै? सोचण की बात तो या है। बता दो ना जी, कित जा सके है? आपने तो बेरा होगा अक वा जा कित सके है। अगर उस घर से लिकड़ के वा उरे कोनी आई, तो फिर वा कित गई होगी, इस बात का मन्ने भी कोई अंदाजा कोनी। मन्ने बेरा वा कड़ै है। कड़ै है? तो बेटा चल, देर मत ना कर। वा री। शालू, बेबे, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी, माफ कर दे मन्ने। तन्ने नू लागै था ना, मैं तन्ने मंदिर में तै लेके आई थी, तो मन्ने तेरे पे एहसान कर दिया। हाय, तन्ने वो एहसान चुकाण खातर अपणी ममता ही मेरे तै दे दी। अगर तन्ने मेरे तै कुछ उल्टा देणा है ना, तो मेरे तै वे गाळी दे जो मन्ने तेरे तै दी है। मेरे तै वे ताने दे उल्टे जो मन्ने तेरे तै दिए हैं। बेबे, माफ कर दे मन्ने। तू बिना बोले सब कुछ कह गई शालू, अर हमने तेरी एक बार भी ना सुनी। हमने भी माफ कर दे बेटी। अर तू इसने अपणी गोद में खिलाणा चाहवै थी ना? यो तेरा बेटा है। हाँ। ले। तन्ने तो बेरा है, यो तेरा बेटा है, तू इसने गोदी ले। शालू, ले ले बेटी, अपनी बेटी। शालू, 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 शालू। शालू। शालू, ए, इतना बड़ा त्याग क्यां तै करया तन्ने? दे दे इसका बेटा, दे दे। शालू। खिलाओगी या? बेबे, ले खिला ना इसने, खिला, ले। शालू, देख, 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 तेरा बेटा, तेरा बेटा। दे, दे, खिला ना इसने। बोल, बोल नहीं, शालू। कोनी बोले यार। जो जिंदे जी नहीं बोली, क्या बोलेगी? शालू, बेबे, मन्ने गलती सुधारण का एक मौका तो दे देती। कम से कम कुछ बोल के तो चली जाती, माफ तो कर देती। सारी जिंदगी यो बोझ क्यूकर ढोवांगे शालू? क्यूकर ढोवांगे? यो के जाणै है बाबा तेरा? इस मंदिर में तो मैं इसने दे के गई थी, अरे इस मंदिर में तो मैं वापस ले ली। कहाणी जड़े तै शुरू होई थी, उड़े खत्म कर दी मेरी बेटी ने।